अथ रत्नाकर गर्ग वटुकृत श्री श्री शिव पुराण प्रथम खंड पाठारंभ। वंदे देवं उमापतिं सुरगुरुं वंदे जगत्कारणं वंदे पन्नगभूषणं मृगधरं वंदे पशूनां पतिं वंदे सूर्यशशाङ्कवह्निनयनं वंदे मुकुंद प्रियं वंदे भक्तजनाश्रयं च वरदं वंदे शिवं शंकरं शिव शंकर रुद्रेश नीलकंठ त्रिलोचना भव सर्वभवानी समृत्युंजय नमोस्तुते। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। तं वेदशास्त्रं परिनिष्ठित शुद्धबुद्धिं चरमाम्बरं सुरमुनीन्द्रनुतं कवीन्द्रं कृष्णतींशं कनकपिङ्गजटाकलापं व्यासं नमामि शिरसां तिलकं मुनीनाम् व्यासं नमामि शिरसां तिलकं मुनीनाम्। हरिः ओम। मंगलाचरणम्। जय जय सदाशिव मंगलकारक जय जय सदाशिव अभीष्टदायक जय जय सदाशिव पार्वती रमण जय जय सदाशिव जगत कारण जय जय सदाशिव चिन्त्यमूर्ति जय जय सदाशिव गतिर गति कामंगनाशन तुम्भे तुम्भे मृत्युंजय भक्ति रे जे करे तुम्भ चरण आश्रय अतुल संपद ताको होई प्रापति देहांत काल रे से हो लभे दिव्य गति जमदंड राजदंड ग्रह पीड़ा आदि व्याधि उपद्रव न पारई बाधि शिव शिव बोलिबेनी अक्षर जे मुखे उच्चारई से न पड़े भव बंध दुखे अपूर्व महिमा प्रभु अटई तुम्भर नहिबा कथा को तुम्भे निश्चय करि पार 7 वर्ष आयु पाई थिले मारकंड 7 कल्प कल तुम्भे खंडी जमदंड चराचर दहुथिला कालकूट विष लोक रक्षा पाई तुम्भे कल ताहा ग्रास कुबेर को दान कल अलका भुवन देखिबा को होई थाओ आपे विवसन कर्पूर कस्तूरी गंधे न करिया दर भस्म विभूषित होई थाओ निरंतर अनुराग न करिण नवरत्न माले नरस्थि माला गोटी बही थाओ गले जो सर्प देखी डरू थांति प्राणीगण से पुणी अटई तुम्भ निज आभरण देखिबा को अमंगल बेश ये तुम्भर तथापि तुम्भंको चिंता करे जेउ नर तथापि तुम्भंको चिंता करे जेउ नर परम मंगलताको होई प्रापति एघेनी जानिब किए अवा तुम्भ गति
ବେଦରେ ଅଗମ୍ୟ ତୁମ୍ଭେ ଧ୍ୟାନେ ଅଗୋଚର। ମୁଁ କାହୁଁ ଜାଣିବି ପ୍ରଭୁ ମହିମା ତୁମ୍ଭର। କେବଳ ଶୁଣିଛି କର୍ଣ୍ଣେ ଶିବ ବୋଲି ନାମ। ସ୍ମରଣ କରନ୍ତେ ତୁଟେ ସବୁ ମାୟା ଭ୍ରମ। आहे ପ୍ରଭୁ ତୁମ୍ଭ ଦିବ୍ୟ ଚରିତକୁ ମୋହି। ଲେଖିବାକୁ ମନ ମଧ୍ୟରେ ଶ୍ରଦ୍ଧା ଅଛି ବହି। आहे ପ୍ରଭୁ ତୁମ୍ଭ ଦିବ୍ୟ ଚରିତକୁ ମୋହି। ପାଠ କରିବାକୁ ମନ ମଧ୍ୟରେ ଶ୍ରଦ୍ଧା ଅଛି ବହି। ସେ ଆଶା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ମୋର ହେବ ଯେଉଁ ପରି। ତା ବିଧାନ କର କିଞ୍ଚିତରେ ଦୟା କରି। ଏ ଦିନ ଜନକୁ ନାଥ ନ କର ନିରାଶ। ସଂସ୍କୃତ ବାକ୍ୟର ଅର୍ଥ ହେଉ ମୋତେ ଦୃଶ୍ୟ। ଅତି ପୁରାତନ ଶିବ ପୁରାଣ ଚରିତ। ଭାଷା ପ୍ରବନ୍ଧରେ ଲେଖି କରିବି ମୁଁ ବ୍ୟକ୍ତ। ଅତି ପୁରାତନ ଶିବ ପୁରାଣ ଚରିତ। ଭାଷା ପ୍ରବନ୍ଧରେ ପଢ଼ି କରିବି ମୁଁ ବ୍ୟକ୍ତ। ପ୍ରକାଶ ହୋଇବ ତେଣେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଯଶ। ସାଧୁ ଜନ ମାନେ ଶୁଣି ହୋଇବେ ସନ୍ତୋଷ। ସନ୍ତୋଷ ହୋଇବେ କର୍ଣ୍ଣେ ଶୁଣି ଭକ୍ତ ଗଣ। ଶ୍ରବଣେ ଖଣ୍ଡନ ହେବ କାଳ ମରଣ। ସଦାଶିବ ପ୍ରଭୁଙ୍କର ଚରଣ ସରୋଜ। ଗ୍ରନ୍ଥାରମ୍ଭେ ଚିହ୍ନି କହେ ରତ୍ନାକର ଦ୍ୱିଜ। ପାର୍ବତୀଙ୍କ ପାଦ ବନ୍ଦ ମୁଁ ନିରନ୍ତରେ। ଗଣେଶଙ୍କ ପାଦ ରଜ ପଡୁ ମୋର ଶିରେ। ବାକ୍ୟ ଦେବୀ ସରସ୍ୱତୀ ହୁଅନ୍ତୁ ପ୍ରସନ୍ନ। ସୁଦୟା କରନ୍ତୁ ମୋତେ ବ୍ୟାସ ତପୋଧନ। ଶିବ ଭକ୍ତ ଗଣଙ୍କର କୃପା କଟାକ୍ଷରେ। ଏ ମହାପୁରାଣ ପୂର୍ଣ୍ଣ ହେଉ ନିର୍ବିଘ୍ନରେ। ଏତେ ମଙ୍ଗଳାଚରଣ ସମାପ୍ତମ୍।